जय जोहार। हम लोग हैं यहाँ प्रभात टाकीज में। आज एक पिक्चर लगी है, बहुत दिन बाद अच्छी पिक्चर बनी है। मोहित साहू इसके निर्माता है। पहली मोर जोड़ीदार बहुत अच्छी पिक्चर फिल्म आई थी, उसके बाद में लव दीवाना बहुत ज़बरदस्त। मुझे लगता है कि छत्तीसगढ़ में ये फिल्म बहुत अच्छा काम करेगी। दिलेश की एक्टिंग, निपटा दूँ तोला, बहुत ज़बरदस्त उसका अदाकारी था। इससे पहले मोर जोड़ीदार में। दिलेश साहू जी हमारे साथ में है, मुस्कान साहू जी है हमारे साथ में है, इसके प्रोड्यूसर मोहित साहू जी हैं, हेमा शुक्ला जी है, अनिरुद्ध है हमारे साथ में, ताम्रकार जी है, अलख राय जी छत्तीसगढ़ सिनेमा के एक ऐसे बड़े प्रोड्यूसर हैं जो उन्होंने बहुत अच्छी फिल्म बनाई और इसके डिस्ट्रीब्यूटर जो है, जो शो ऑफ करते हैं हमारे साथ में, लक्की रंगसाही भी हमारे साथ में है। क्या कहोगे दिलेश, कैसी फिल्म है? आपका पहला फिल्म जो था, बड़ा डायलॉग जबरदस्त था। सब्बो संगवारी मन ल मोर जय जोहार। मैं हूँ दिलेश साहू। अभी हमन पहुँच गए टॉकीज में, प्रभात में। लव दीवाना फिल्म बहुत कमाल के फिल्म बने, काबर के एक्शन, रोमांस, सारी चीज आप मन ला मसाला देखे बर मिलही। तो आप मन ला अपील करहूँ कि आप मन जरूर आके ये फिल्म ला देखव और अपन आशीर्वाद, मया दुलार दव। का एक्शन कुछ खास बने के, जैसे निपटा दूं तोला, जैसे कोई डायलॉग हवे का? अरे, डायलॉग तो बहुत एक से एक डायलॉग है, लेकिन सबो ला अगर बोल दूं तो पब्लिक घलोक देखे ल नहीं आही ना। अच्छा। हाँ, लेकिन एक डायलॉग जरूर बोलूं, एक जो डायलॉग है जो लोगन मन जो पसंद करते हैं और ओला बहुत सुग्घर आजकल निपटा दूं बोलते हैं। सुन बे, आज के बाद काकरो रैगिंग करत तोला देख लूं ना, तो सुनहूं नहीं, निपटा दूं। बहुत बढ़िया। तो ऐसन ऐसन डायलॉग, यहाँ बहुत सारा डायलॉग है जो आज थिएटर में देखे ल मिलही और मैं बोलूँ कि आके बिल्कुल आप मन ला बिल्कुल मजा आही, कमाल के फिल्म है और हमर टीम के बहुत मेहनत है। तो आप मन ला बोलूँ, आप मन अपन आशीर्वाद, मया दुलार दे बर जरूर आवा आज प्रभात टाकीज में। जी। का कहबो मुस्कान इस फिल्म के बारे में? मैं जय जोहार करना चाहूँ सब संगवारी मन ला, पूरा छत्तीसगढ़ के दर्शक मन ला, अउ अपील करना चाहूँ कि हमर ये जो फिल्म है लव दीवाना, आप मन देखहू तो आप मन ला बहुत मजा आही। तो आप मन मोर केहे में मत जाओ, एक बार आवव, पूरा परिवार के साथ आवव, अपन दोस्त यार के साथ आवव, हमर ये फिल्म लव दीवाना एक बार जरूर देखव। का कहबे मोहित भैया, आप मन के मोर जोड़ीदार उम्मीद से बढ़िया रहिस हे, ये फिल्म भी बहुत मेहनत से बनाए हो। जय जोहार तपेश जी, जय जोहार संगवारी हो। सीजी स्टार के माध्यम से आप मन ला कहना चाहत हूँ कि हमन अपन करम, अपन काम ला कर डले हन। अब आप मन ला एकर मतलब सपोर्ट करना है, देखना है अउ आना है। अब कैसे जैसे भी बने हुई पिक्चर आप मन आओ, देखो, ओकर बाद कमेंट करके बताओ कि आप मन ला कैसे लगिस। बहुत बढ़िया है। हमारे साथ में अलख राय जी भी है, ओकर शुभकामना आज लव दीवाना के लिए का शुभकामना बोलबो हमन ला? लव दीवाना के निर्माता मोहित साहू जी को बहुत बहुत बधाइयाँ, जिन्होंने एक बहुत शानदार प्रयास किया, एक रोमांटिक लव स्टोरी फिल्म का निर्माण किया, जिसके हीरो मोर जोड़ीदार के सुपरस्टार और हेमा शुक्ला मैडम, मुस्कान साहू, ये सब लोगों ने बहुत शानदार अभिनय किया है फिल्म के अंदर में। तपेश जी का बहुत शानदार प्रयास रहता है, जो छत्तीसगढ़ी फिल्मों को प्रमोट करने में कहीं पीछे नहीं रहते हैं और बहुत बड़ा योगदान होता है एक फिल्म को प्रमोट करने के लिए। सभी को एक बार बहुत बहुत बधाइयाँ देते हुए जनता से अनुरोध करूंगा कि इस फिल्म को ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर देखें और फिल्म को कामयाब बनाएं। फिल्म बहुत अच्छी बनी है, जरूर देखिएगा। Thank you. का कहबो लक्की भैया, आप मन के भी बड़ा अनुभव हो गए है। ये फिल्म को हम लोगों ने 22 सिनेमाघरों में लगाया है और इस पिक्चर का जो प्रचार हुआ है, बहुत बेहतरीन तरीके से हुआ है। ये फिल्म का जो ट्रेलर यूट्यूब में, गाने बहुत लोगों ने पसंद किया है, पब्लिक ने, दर्शकों ने। उम्मीद है ये फिल्म बहुत अच्छी बॉक्स ऑफिस में कलेक्शन लाएगी। और जैसा अभी ओपनिंग के रुझान मिल रहे हैं, सब जगह से अच्छी रिपोर्ट आ रही है, पब्लिक अच्छी मिल रही है सब जगह। और मेरी बहुत बहुत शुभकामनाएं पूरी टीम को। बहुत बढ़िया हवे। आप मन के छत्तीसगढ़ी सिनेमा ला प्रेम करो, काबर के छत्तीसगढ़ी भाखा, छत्तीसगढ़ी संस्कृति ये ह प्रचार प्रसार करथे। और साहू जन है तो साहू जन से मोला बहुत प्रेम रहिथे। दिनेश साहू भी मोर साथ में है, तो जय जोहार और फिल्म जरूर देखबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।